बलबीर सिंह छिल्लर जी उदयभान है। ओए होए होए। और ताली बजानी पड़ेगी जी। यहाँ आपका स्वागत श्रीमान है। यहाँ आपका स्वागत श्रीमान है। अरे छिल्लर जी उदयभान है। अरे छिल्लर जी उदयभान है। यहाँ आपका स्वागत श्रीमान है। यहाँ आपका स्वागत श्रीमान है। म्हारे पूरे क्षेत्र की छिल्लर जी शान है। इतने बड़े पद पे जाके मन में नहीं गुमान है। भाणोत माजरा की जनता थारा करती है सम्मान है। भाणोत माजरा की जनता थारा करती है सम्मान है। भाणोत माजरा की जनता थारा करती है सम्मान है। ये जन जन का परमान है, ये जन जन का परमान है। यहाँ आपका स्वागत श्रीमान है। यहाँ आपका स्वागत श्रीमान है। पूरे अलवर, पूरे अलवर की जनता थारे तै आस लगाई है। नेक दिल स्वभाव आपका, प्रमुख की पदवी पाई है। अरे पूरे क्षेत्र ने मिलके तुम्हें पागड़ी पहनाई है। पूरे क्षेत्र ने मिलके या पागड़ी पहनाई है। पूरे क्षेत्र ने मिलके या पागड़ी पहनाई है। म्हारे दिल तै आपका ये गान है, म्हारे दिल तै आपका ये गान है। और आपका स्वागत। लास्ट लाइन, एक बार सच्चे दिल तै हाथ ठाकर एक बार जोरदार स्वागत इस तालियों के साथ, इस लाइन के साथ होना चाहिए। यहाँ आपका स्वागत श्रीमान है। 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 वो आए हैं सम्मान में हम, महफिलें सजाए बैठे हैं। और एक बार इनके स्वागत में आपके हाथ उठा के ताली के साथ मैं लाइन गाऊंगा। माननीय मंजीत जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। मंजीत जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। वो आए सम्मान में हम महफिलें सजाए बैठे हैं। मंजीत जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। मंजीत जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। अरे दुआ है, दुआ है हमारी, लंबी उम्र देवे भोलेनाथ। धन धन थारा गाम है और धन धन थारे पिता मात, धन धन थारा गाम है और धन धन थारे पिता मात। ये दुआ है हमारी, लंबी उम्र देवे भोलेनाथ। धन धन थारा गाम है होर धन धन थारे पिता मात। जनता की सेवा में आप दिन देखो ना देखो रात। जनता की सेवा में आप दिन देखो ना देखो रात। और सारा क्षेत्र तहे दिल से, सारा क्षेत्र तहे दिल से आस लगाए बैठे हैं। मंजीत जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे। वो आए हैं सम्मान में हम महफिलें सजाए बैठे हैं। विधायक जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। विधायक जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। एक और बात, अगर इतने ऊंचे पद पे कोई आदमी पहुंच जाए तो उसमें घमंड आना स्वाभाविक बात है। लेकिन हमारे विधायक साहब के मन में 1% भी घमंड वाली कोई बात नहीं है। क्यों? क्योंकि सज्जन पुरुष पदवी पाके मन में ना अभिमान करे, मन में ना गरूर, न्यू ही प्रशंसा जहान करे। सारे मिलके, सारे मिलके कह द्यो इनकी तरक्की भगवान करे। सारे मिलके कह द्यो इनकी तरक्की भगवान करे। अरे आशीष यादव स्वागत में थारे, आशीष यादव स्वागत में थारे गीत बनाए बैठे हैं। विधायक जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। विधायक जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। वो आए हैं सम्मान में हम महफिलें सजाए बैठे हैं। विधायक जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। मंजीत जी के स्वागत में हम पलक बिछाए बैठे हैं। मैं सुणा था, वो प्रधान चला गया, मेरे को देखते गाड़ी आवाज सुनते निकल गया। मैं एक जिंदगी के अंदर राजनीति पैसे कमाने के लिए नहीं की है। मेरे खिलाफ मंच पे कोई आदमी आके खड़ा होकर ये कह दे कि मेरे से तन्ने 10 रुपए लिए, उसी दिन आपकी बात मान जाऊंगा। अब साले दलाल तो हर गांव में हरामजादे होते ही हैं। उसने किसके लिए कहा था, अब वो सामने आएगा तो आपके पास आपकी कहीं न कहीं रिश्तेदारी निकलेगी, फिर पता चलेगा उसको मेरे से टकराने का रिजल्ट क्या है। जिंदगी के अंदर छोटी बात, मेरी राजनीति में गारंटी नहीं। आप, हर आदमी अपने बच्चे पैदा करता है, कामयाब अफसर बने, नेता बने, बड़ा बने, हर माँ बाप की सोच है। ये थोड़ी एक की गारंटी मैं ही बनूं। बलबीर छिल्लर सोच मेरा छोरा ही बने, गांव कुछ बने ना बने। इस तरह की राजनीति मैंने कभी नहीं की। सबको अधिकार है, सब अपने बच्चों को खिला रहे हैं, सब अपने बच्चों को पढ़ा रहे हैं, सब आगे बढ़ना चाहते हैं। किस्मत की लड़ाई है, जिसके लग गया तुक्का लग गया, नहीं लगा तो भाई वही वाली बात है, बैठा है। तो मेरा मतलब ये नहीं कि अपन कहीं भी राजनीति करो, छोटी हरकत मत करो। मैं कभी आज तक, मैं तो अब तो प्रमुख तो 18 महीने से बना हूं, इससे पहले भी तो आपके गांव में आया हूं। आज मेरा तेरे गांव के सरपंच बैठा है संदीप, ये लाइन 5 दिन पहले क्यों दबी? क्यों, मैं आ रहा था इस प्रोग्राम में, इसलिए दब गई है लाइन, पाइपलाइन। काम करो, दिखावा के लिए मत करो। आपने मुझे अभी तक तो कोई एक वोट दिया नहीं है, दिया हो तो बताओ, उसके बाद मैं तो काम कर रहा था आपका। कभी भी छोटी सोच से राजनीति मत करो। और मैंने खूब चरती मरती देखी है, 54-55 साल मेरी भी उम्र होगी, कि जो आगे पीछे डोले सै ना गांव की राजनीति करते हो, वो सबसे पहले पैर पकड़ता है। वो रात ने जाके पकड़, बेचारा जो बैठा सै, वो तो कोई बोले भी कोना। अरे तख्त में बैठा ना, ये सारे स्याणे हैं। ये छट्टू गांव ने इधर तोल देगा और इधर तोल देगा, और बाद में पतो चालेगा गांव ने बेच कौन दियो। इसमें कोई शक नहीं कह रहा मैं, उसमें मैं भी शामिल हूँ, ये अकेले नहीं, मैं भी शामिल हूँ, मैं भी शामिल हूँ इसमें। मैं किसको कहाँ टोपी पहरानी है, मंच वाले ज्यादा जानते हैं। पर मैं ये कहता हूँ, ये नीचे बैठे, ये अपने से स्याणे हैं, अपने से होशियार हैं, अपनी सारी बात समझते। वोटर तो यही है, अपन तो मौका लगा जिसको दे देते। तो मेरा कहने का राजनीतिक प्रोग्राम नहीं है, बात का दर्द है कि कोई झूठा आरोप किसी पे ना लगाए। पिछला दिना मैं राजवाड़ा के अंदर आया था, ये बैठे मंच पर राजवाड़ा किशोर होगा, यहाँ पर किशोर है, हाँ, मंजीत के बारे में ललित ने ये कहा कि ये पैसे लेता है। मैंने खड़ा होकर कहा, उसके मुंह पे कहे, पीछे से कहेगा ये चीज हमारे सामने बर्दाश्त नहीं। अगर मंजीत गलती करता है तो उसके मुंह पे कहे, अगर ये लोग सुन रहे हैं गलत है। मैंने उसको धमकाया क्योंकि मैं राजनीति करता तो उसके नाम में और बुराई सुनता मैं। मैंने कहा, यार किशोर बैठा है, राजवाड़ा गांव के सरपंच को मैंने धमकाया कि आपके गांव में अगर कोई किसी के प्रति आरोप लगा तो क्या तो सिद्ध करो, आमने सामने खड़ा होकर के। ऐसे पीछे से चर्चा, इसमें गांव का माहौल खराब होता है। तो मेरा मतलब, अगर मैं गलत हूं तो मेरे मुंह पे कहो। मैं कह रहा हूं कि उसने मुझे छेड़ा है, मैंने उसको नहीं छेड़ा। अरे इसका रिजल्ट आपके कहीं न कहीं जानकारी, 100-50 फोन तो उसने करवा लिए। मैंने कहा तू ये सिद्ध कर दे कि तूने ये बात किसके कहने से कही है। ये नहीं होता। आप घर किसी आदमी को सम्मान, आपने मुझे बुलाया, मान दिया, सम्मान दिया, साफा पहनाया, जबकि म्हारे साफो लागू क्योंकि म्हारी छोरी ब्याही चढ़े। सच्ची बात तो ये भी है, पर राजनीति की वजह से हम पहनते हैं। समाज के नाते साफा हमारे लागू नहीं है, क्योंकि हमारी बहन बुआ ब्याही यहाँ पर, तो वो चीजें भी हम जानते हैं। पर राजनीति में सब चीजें इसलिए करते हैं, रोजीना का काम होगा, अपन तो जीवांगे जब तक यही काम करना है, तो इसलिए उन चीजों को मानते नहीं। अदरवाइज मेरा मन यह है कि कोई भी चुनाव है, जिसको टिकट मिलेगी वो चुनाव लड़ेगा। निर्दलीय को ना तो मुंडावर आज वोट दे, ना काल दे, गलत तो नहीं कह रहा हूं, पर इस चीज को ध्यान रखो कि छोटी राजनीति कोई ना करे। आज मैं जिला प्रमुख बना हूं, आपका ही तो नाम ऊंचा हुआ है, बताओ किसका नाम ऊंचा नहीं हुआ? देश आजाद होने के बाद चुन के जिला प्रमुख पहली बार गया आपका समाज का, देश आजाद होने के बाद, तो खुशी आपको नहीं होगी क्या? आपको तो खुशी होती, बंगले पे जाते हो, कह देंगे भाई रात को 12 बजे फोन आता, भाई छिल्लर ये काम है, तो आपको खुशी होनी चाहिए। और मुझे भी खुशी होनी चाहिए कि मेरा समाज इतना एक्टिव और मजबूत समाज है जो लड़ाई लड़ना जानता है। इसके पीछे 35 जातियां और रहती हैं साथ, सभी जातियों को साथ लेके चलने वाला समाज है। इसलिए तो जाट को देवता कहते हैं लोग, उसमें कर्म है देवता वाले तभी करते हैं। इसलिए मैं कहता हूं भाषण का टाइम नहीं है, रागनी का प्रोग्राम है। मैं लेट आया, इसके लिए माफी चाहता हूं। अभी पांच छह प्रोग्राम और हैं आज, बड़े प्रोग्राम थे। आज वो सेक्रेटरियों को नियुक्ति दी है, 228 सेक्रेटरी आए थे, उनको आज नौकरी दी है हमने, ज्वाइन दी है पंचायत समिति। तो इसलिए वो उनकी भी नौकरी, एक दिन भी लेट करता तो उनकी सीनियरिटी कम होती, तो वो भी मजबूरी थी। आए, मान दिया, सम्मान दिया। गांव की चौपाल का काम हो, और कोई काम है तो बता दो। अरे भरपूर कह रहा था जी, 5100 देकर गया सै, 6100 ले ले भाई, रुपया की बात नहीं हुई, तो मेरे सरकारी पैसे की बात है। सरकारी ले ले तू ज्यादा, 6100 में क्या, अगर 5000 के 5100 तो मेरे गांव गिण दे, 11-11 हजार पूरे गांव को मैं तो कल ही दे दूंगा, अगर 5100 में काम चलता हो तो। नहीं, सीधी सीधी।